गर्व की बात है। आज हमारे मुख्य अतिथि अभी हमारे घनिष्ठ मित्रता के साथ हमारे बीच में मुख्य अतिथि का मुख्य कहाँ है तबे? आगमन हो रहा है। अरे, अरे, स्वागत कर रहे हैं। भाई मन ला। आइए, बैठिए। बैठ, बैठ। 1 किलो नहीं, एक टीपा तेल जरूरी है। एक टीपा तेल। ठीक है, उसके बाद आज 1 किलो हल्दी। 1 किलो हल्दी, 1 किलो मिर्चा। मिर्चा, 1 किलो धनिया। हाँ, धनिया, 1 किलो मछली की रेसिपी है, ठीक है। इसमें लहसुन अब एक आध कट्टा। हाँ। ओकर बाद एक छोटे से कढ़ाई रख देना है, ऐसे। ए, सुना था नहीं, थोड़ा बता दो। छोटे से कढ़ाई रख देना है। एक कट्टा लहसुन। हाँ, एक कट्टा लहसुन। ये सब चीज लगी तो जरूरी है, तो हाँ, हाँ। एक बोरी तेज पत्ती। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। ओकर बाद ये छोटे से कढ़ाई रख देना है और आगी एकदम तेज रफ्तार में जलाना है। हाँ। ठीक है? ओकर बाद एक टीपा तेल में हम डालना है। ओकर बाद जब तेल एकदम खौली ना, तो मछली डालना है और एकदम ना वो काला खोद ले पूरा भूनना है, काला खोद ले। ठीक है, जैसे काला खोद भून जाए ना, वो उतार देना है और मछली लेके पूरा दे देना है। काबर वो अबे, अबे, उठात हे बे। इंसान के खाए के लिए नहीं रहा मछली, ठीक है? हाँ। वो का करे पूरा? फुला तो एती। प्याज काट, प्याज काट। एला छोड़ रे, और प्याज ला छोड़ रे, मसाला ल पीस। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है संदीप पटेल और आप मन देखना चालू कर चुके हो संदीप पटेल के ब्लॉग्स। मैं आया हूँ हमारे गांव, हमारे गांव के हमारे दोस्त के हमन हे महाराज बाड़ी में, खेत में। देख सकते हो, सब थोड़ा हम हरियर हरियर दिखत हे, और फिर धान बोआ हे, और इतनी सब्जी लगे हे, तो ये लगे हे, का कहते, प्याज भाजी हे, और विभिन्न प्रकार की सब्जी हे। तो हमन आज यहाँ पिकनिक मनाने वाला है। पिकनिक मनाए बर हमन लाहन मछली 2 किलो, पूरा 2 किलो, पूरा 2 किलो मछली लाहन। अउ अभी रे लइका मन ला लाहन काम कराए बर, स्पेशल एक्ट्रेस मन ला काम कराए बर लाहन। साले मन कैमरा चालू होथे, एक देखा दीदी दीदी ला। चलो बे, काम करो। ए लो। आओ, आओ। आओ, करा था ना। लेगा था, लेगा था। चल, तो ऐसन जगह में पार्टी करे के मजा ही कुछ अलग है, एकदम खेत खार के बीच में, खेत खार के बीच में लगे हवे, बोर हवे, घर बने हवे, यहाँ पर अपना पिकनिक दबा के खाना। ऐसन जगह में पिकनिक करे के आनंद ही बहुत अच्छे लगथे। मस्त चारों तरफ हरा हरा, हरा हरा दिखत एकदम, धान के जो मन गीला है तो एकदम ठंडा ठंडा हवा, एकदम मस्त मजा आवत है। संगवारी हो, आप मन भी इसी जगह पिकनिक करना चाहते हो तो कर सकते हो, अपन अपन खेत में जाओ और पार्टी करो। हमन भी आन, हमन सबसे पहली लकड़ी की व्यवस्था करें। आप खेत खार हे तो लकड़ी हमला मिल ही गई, लेकिन आप मन जहाँ भी पिकनिक करे बर जाओ, सबसे पहली लकड़ी के समस्या है। गीला लकड़ी जले नहीं, तो अधिकतर हो सके कि आप मन घर से लकड़ी लेके जाओ या फिर वहाँ से टूटा, का कहते, टूटे फूटे, मतलब तोड़ के लकड़ी, हाँ, लेकिन कच्चा पेड़ ला नहीं काटना है भाई, पेड़ ला बिल्कुल भी नहीं काटना है, काबर से पर्यावरण ला बचाना है हम। त पेड़ ला काट के बिल्कुल भी लकड़ी नहीं जलाना है। अगर लकड़ी नीचे में मिल जाही, टूट के गिरे विरे, वो भी लकड़ी ला यूज़ करना है और बनाना है। तो देख सकते हो हमारे उड़ान के प्रोग्रेस चालू हो चुके हैं। ये आगी जलावत है ना अभी सबसे पहले। अभी इतना धूप है रे। अब माटी तेल तो है नहीं, माटी तेल तो मिले बंद हो गए हैं। तेरे पेपर वेपर के सहारा जलात हन। सबसे पहली हमन जुगाड़ करे हन लकड़ी के, और चूल्हा पहली से ही बन चुके रहिस हे, त लकड़ी के पहली जुगाड़ करे हन। अब ये जले के चालू हो गई लकड़ी। अब इति, अबे, मतलब एकदम व्यवस्थित करो। छेना भी है हमारे पास, काबर यहाँ खेत है, त यहाँ छेना वेना सब थोपे हवे, त वो हमारे पास पहली से भी। अब इति हमारे दू ठन शेर बैठे हुए हैं। अब इस देख सकते मछली, तलबिया, तलबिया मछली तुरंत एकदम तालाब ले ले हन। अब ये बैठे हैं संगवारी पुष्पेंद्र, एक अभी शादी होने वाला है, शादी में सबको बुलाना है। हाँ, पुष्पेंद्र की पार्टी है रे, आज ओकर शादी होने वाला है, बैचलर पार्टी। मेरे तरफ से आप सभी को आना है और सम्मिलित होना है यहाँ। शादी का भी तेरा बताई दे। शादी मेरा 29 से चालू है, 29 29 जनवरी से। तो आप सभी को आना है और खा पी के मस्त एंजॉय करना है। ये आगी जल गए एकदम अथक मेहनत करे के बाद। अब हमन लगा चुके हन कढ़ी, डाल डले हन। सबसे पहले हमन काय करबो, मसाला ल भूंजबो। इति पुष्पेंद्र दाऊ भीड़ के हे मसाला ल भूंजे वाला। लइका मन ला लाए हन एकदम कामेच करे बर बुलाए गए। तेज पत्ता लेकर रथे, तोड़त हवे। अउ ओती लइका ह टंकी ल साफ करत हे। तेज पत्ती कम डाल देबे। संगवारी हो, वीडियो में अंत तक के बने रहो, बिना स्किप करके देखो, बहुत मजा आने वाला है। ते नहा ना बे, तोर कोन नहा के मना करे। चालू हो गए हमर मन के लिए रांधना पकाना। मछली तलात हे, आगी जल चुके हे, एकदम जला दे हे, एकदम ठकाठक टाइप से। अउ ये दे हमर ओम, मोर नाती हरे। अब देख सकते हो, इधर देख, इधर देखी। देखो डान तो दांत ला निपोर तो ऐसे। अब इही भिड़ा दे, इही सिखा दन, काबर हम जब पार्टी पार्टी करबो ना, पहली बेर मन जाबो, तो इही धर के लेगबो। ये हमन के लइका मन देखबे ना, तो बड़ा काम आथे लइका मन। जो भी काम रहती है ना, फट ले, हाँ चाचा, हाँ दादा, ऐसे ऐसे मन काम ना कर देते। देख। लइका सिखा दन, कैसे करे जाथे तेला। देख, मछली सब्जी कैसे बनाथे बताओ? आगी ले एकदम धीमी आंच में। धीमी आंच नहीं, आगी ले एकदम खतरनाक आग जलाना है, ठीक है? ओकर बाद एक दो टीपा तेल डाल देना 1 किलो मछली के लिए। 1 किलो मछली पर एक टीपा तेल, 1 किलो नहीं, एक टीपा तेल जरूरी है। एक टीपा तेल। ठीक है, उसके बाद 1 किलो हल्दी। 1 किलो हल्दी, 1 किलो मिर्चा। 1 किलो मछली के लिए रेसिपी है, ठीक है? लहसुन अब एक आध कट्टा। हाँ। ओकर बाद ये छोटे से कढ़ाई रख देना है, ऐसे। ए, सुना तो नहीं, तोला बता रहा हूँ। छोटे से कढ़ाई रख देना है। एक कट्टा लहसुन। हाँ, एक कट्टा लहसुन। ये सब चीज लगी तो जरूरी तो। हाँ, हाँ। एक बोरी तेज पत्ती। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। ओकर बाद ये छोटे से कढ़ाई रख देना है और आगी एकदम तेज रफ्तार में जलाना है। हाँ। ठीक है? ओकर बाद एक टीपा तेल में डालना है। ओकर बाद जब तेल एकदम खौली ना, तो मछली डालना है और एकदम ना वो काला खोद ले पूरा भूनना है, काला खोद ले। ठीक है, जैसे काला खोद भून ना, वो उतार देना है और मछली लेके वो दे देना है। आप लोग अबे, अबे, उठाथे बे। इंसान के खाई नहीं रहा है मछली, ठीक है? हाँ। वो का करत पूरा? फुला तो एती। प्याज काटत हे, प्याज काटत हे। एला छोड़ रे, और प्याज ला छोड़े, मसाला ला पीस। गर्व की बात है, आज हमारे मुख्य अतिथि अभी हमारे घनिष्ठ घनिष्ठ मित्रता के साथ हमारे बीच में मुख्य अतिथि का मुख्य कहाँ है तबे? आगमन हो रहा है। अरे, अरे, स्वागत कर रहे हैं। भाई मन ला। आइए, बैठिए। बैठ, बैठ, बैठ। सारे ढंग से बैठ बे। बैठ, बैठिए। बैठ, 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 बैठ। बैठा रे, ढंग से बैठा रे। चाय लाओ रे। ये चाय में थोड़ा नमक लेते हैं। सुन ना। बे, बको मत। ये चालू हो गए हमर मछली साग, भात बन गए। देख सकते हो एकदम देसी टेक्निक से पसाए हैं हमन भात ला। अबे आगी वहाँ बंग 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 बरत हे रे। एक सब्जी के पीछे कितने झन पड़े देख सकते हो बनाने वाला। आगी ल तीरे। का बकर यार तुम्हर मन के? हैं? न्यू है पगला। सब्जी में आदमी धनिया डालथे, तुमन तो लाकड़ी भाजी डालत हो। लाकड़ी भाजी डाल दी। धनिया पाउडर डालबे नहीं करे। अबे धनिया डालथे बे, लाकड़ी भाजी थोड़ी डालथे। बे धनिया खन के ना सारे मन लाकड़ी भाजी डालत हे साग में। बाद में डालिए, बाद में। ओ कथोगा। मछली दिखा, हंसिया लाबे जाए, टंकी में इसी धो के लाबे। नया आविष्कार है। नया आविष्कार मछली सब्जी में लाकड़ी। लाकड़ी भाजी। अबे यार बंगाला डाले भुला गए हूँ बे। हाँ, बंगाला। अरे बाप रे, अतना कन बंगाला डालना है। बड़े बंगाला डालना है। इतना बड़े चीज ला ते कैसे भूल गए? ते डाल। ते डाल। चल, 5 किलो भुला गए। अरे बाप रे, अतना कन टमाटर ला भुला गए। वो देख, लाकड़ी भाजी दिखा तू। होगा मैं तो। चलो, चालू हो गया, हमन खाना खवाई चलत हे, कढ़ी माड़े हे बीच में। और पिकनिक के हमारा लास्ट स्टेप है ये।